आपको मालूम है, ये टिफन हमारे कॉलेज की लड़कियों को छेड़ता है और कॉलेज की लड़कियों को छोड़ो, कॉलेज की मैडम को भी छेड़ता है। ये तो बहुत गलत करता रे बेटा। ओला तो कम से कम मोर बर छोड़ दे रहतेस। कम से कम ओला तो मोर बर छोड़ दे रहतेस। कैसे बाप हो? अच्छा बाप। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हूं पूरन गिरी और आप मन के बीच में लेके आवत हूं जवानी जिंदाबाद। पूरन भाई, आप मन बड़े-बड़े फिल्म करे हो, बॉलीवुड घलो, गदर असन पिक्चर में घलो करे हो, का कुछ अनुभव है छत्तीसगढ़ी में? आप मन तीन चार फिल्म कर रहे हो। अनुभव अगर बोलूं, बॉलीवुड में काम करना एक अलग बात है, लेकिन छत्तीसगढ़ में काम करे के अनुभव एक अलग ही है। कारण काबर कि ये घरेलू है, घरेलू इंडस्ट्री कहे जा सकथे, जहाँ से हम कुछ सीखे हन, एकर बदौलत ही आज बॉलीवुड में भी जाके काम कर पाएन। तो छत्तीसगढ़ इंडस्ट्री से कुछ जो सीखेन, तेकर सेती हम आज जाके काम कर पाएन। आजकल आप मन जिम्मेदारी बढ़ गई, आप मन प्रोजेक्ट हेड भी बन गए हो। ये फिल्म जवानी जिंदाबाद के भी प्रोजेक्ट आप मन के हाथ में रहिथे। कैसे टाइप की चुनौती आथे जब आप कई नया टाइप को कोई काम जिम्मेदारी हो? देखो, प्रोजेक्ट हेड शब्द बहुत छोटे से है, लेकिन एला बोलथे ना, जवाबदारी एकर बहुत बड़े होथे। जवाबदारी इन the sense कि सिर्फ फिल्म मेकिंग, प्री प्रोडक्शन भी करना है, प्रोडक्शन भी करना है, फिर ओकर अलावा आप मतलब पोस्ट प्रोडक्शन में भी ध्यान देना है और काम सही तरीके से होत है कि नहीं, आप मतलब ध्यान रखना, मेन ये चीज है। और ओकर अलावा फिर फिल्म अच्छे से रिलीज होना चाहिए और अच्छा कमाई करके दी। जब काबर के प्रोड्यूसर ला अच्छा कमाई होही तो ऑब्वियसली बात है कि आप ला भी ओकर प्रतिसाद मिलही। ये फिल्म में आपके काफी रंगीला टाइप के रोल है, कैसे एक्सेप्ट करे रोल आप मन? अलग टाइप के बिल्कुल ये रोल। ये देखे में बहुत ज्यादा मजा ही है आप मन ला ये कैरेक्टर, और ये कह सकते हो कि ये रंगीला टाइप के है कैरेक्टर जरूर, लेकिन एकर पीछे के जो कहानी है वो तो स्क्रीन पे आप मन देखहू तो समझ में आही कि एकर का कारण है कि ये बंदा ऐसा टाइप के कैरेक्टर बन चुके हैं वो। बाकी ये एला करे में बहुत मजा आइस मोला, और मैं तो चाहत रहेंव कि एकर पार्ट 2, पार्ट 3, पार्ट 4 घलो बने। और जवानी जो है, जवानी वहीं से अच्छा लगथे, और गाना भी है एमे, एक ठन टेबल है, टेबल है। क्या बात है। अच्छा, आमतौर पे का होथे कि जो एक्टर रहथे, अभिनेता जो होथे, कई चीज ला ऑब्जर्व करथे वो। अब वो अपन ओकर एक्टिंग में कहीं कहीं नजर आथे। तो जो आपकी रोल एमे है, जो फिल्म में रोल है, वो में कहीं ऑब्जर्वेशन आपके कहीं रहिथे? ऑब्जर्वेशन में ये है कि अक्सर मोर दोस्त मन कथे कि यार, ते शक्ल से ठरकी दिखथस, है ना? जैसे मोर आँखी ला देख के कई झन ऐसे बोले हैं। तो और वो बोलथे ना कि जैसन आप मन किरदार करत जाथो, तो कहीं ना कहीं से आपके जो अपन आप स्वरूप है ना, आप वैसन बना लेथो, है ना? तो मैं नेगेटिव कैरेक्टर ज्यादा प्ले करे हूँ, है ना? तो एक कहीं ना कहीं से वो छवि भी वो चीज दिखथे। दूसरा अंदर के ना, अंदर में बचकानापन बहुत है मोर। तो वो जो चाइल्डिश है वो हमर डायरेक्टर ला, गंगा सागर पंडित जी ला दिखिस वो, और वो मोला वो समय जब वैदेही करत हे तभी बोल दे रहिसे कि भैया कि ना, मैं ना आप मन से ना दूसरा टाइप के कैरेक्टर, एक ऐसन कैरेक्टर कराहूँ तो आप मन बोलहू करके यार का करवायो करके। और जब ये कहानी मोला सुनाइस, वो जब कैरेक्टर बताइस ना, तो मैं बोला यार मैं सच में कर लूँ ऐसे करके, तो बोला करके डेफिनेटली कर लूँ, काबर कि आप रियल लाइफ में जितना मजाकिया हो या बच्चा हो ना, वो आप पर्दा में बस ला सकत हो, मोला पूरा भरोसा है करके। अब बस बाकी लाए हो कि नहीं लाए हो तो आप मन देखहू पिक्चर तो समझ में आ जाही। ट्रेलर में हम थोड़ा एक सीन देखे रहे, जब आपने जो बेटा किरदार करे कुछ बोलथे हैं तो आप बड़ा जोरदार जवाब देते, ओला छोड़े रहते, कोई डायलॉग थोड़ा याद है क्या आप? हाँ, वो डायलॉग ऐसे है कि पुष्पेंद्र मोला बोलिस, तो मैं कथे करके भैया कि आप कौन? मतलब आप, बोले किसका? किशन का। किशन का बाप, किशन का बाप सैंडी। बोले आपका लड़का जो हमारी लड़की को छेड़ता है ऐसे करके, तो मैं ये होता हूँ, ये बोलता करके, अरे कोई बात नहीं, जवान खून है, अगर थोड़ा बहक गया तो मैं दिक्कत का है तोला। तो फिर उधर से वो बोलता करके, नहीं, येला तो छोड़, मैडम ला घलो नहीं छोड़िस ऐसे करके। तो ये बात तो फिर गुस्सा हो जाता हूँ, ये ते बहुत गलत कर डारे बेटा, कम से कम ओला तो मोर बर छोड़ दे रहतेस। तो ये थोड़ा ये फनी कैरेक्टर है और मोर ख्याल से लोगन मतलब बहुत मजा आने वाला है ये फिल्म में। बहुत बहुत शुभकामनाएं। आप 23 तारीख इंतजार सब झन ला हे भाई, मिलबो उनसे। पूरन भाई, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद।